श्र, त्र, क्ष आणि ज्ञचे शब्द. श्रचे शब्द: श्र, श्रम, श्र, मिश्र, श्र, आश्रम, श्र, मिश्रण, श्र, श्रमिक, श्र, श्रद्धा, श्रा, विश्राम, श्री, श्रीमंत, श्री, श्रीहरी, श्री, श्रीखंड, श्री, श्रीकांत, श्री, श्रीफळ, श्री, धनश्री, श्रु, श्रुती, श्रू, अश्रू, श्रे, श्रेय, श्रे, श्रेणी. त्रचे शब्द: त्र, पत्र, त्र, संत्र, त्र, पात्र, त्र, रात्र, त्र, चित्र, त्र, पुत्र, त्र, तंत्र, त्र, एकत्र, त्र, सर्वत्र, त्र, चित्रपट, त्र, वस्त्र, त्रा, त्रास, त्रा, यात्रा, त्रा, जत्रा, त्रा, कुत्रा, त्रि, त्रिकोण, त्रि, त्रिशूळ, त्रि, मंत्री, त्रि, कात्री, त्रि, मैत्री, त्रु, शत्रु. क्षचे शब्द:
क्ष क्षण, क्ष क्षमता, क्ष पक्ष, क्ष लक्ष, क्ष रक्षक,क्षा शिक्षा,क्षा अपेक्षा,क्षा परीक्षा,क्षा लक्षात, क्षि क्षितिज, क्षि दक्षिण, क्षि सुरक्षित, क्षि परीक्षित, क्षि पक्षी, क्षि बक्षीस, क्षि साक्षीदार, क्षु चक्षु, क्षे क्षेत्र, क्षे प्रक्षेपण, ञचे शब्द, ञ तज्ञ, ञ कृतज्ञ, ञ शास्त्रज्ञ, ज्ञा ज्ञान, ज्ञा अज्ञान, ज्ञा ज्ञानी, ज्ञा विज्ञान, ज्ञा ज्ञानेश्वर, ज्ञा जिज्ञासा, ज्ञा तत्वज्ञान, ज्ञा तंत्रज्ञान, कृपया लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.